माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। नमस्कार, जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। अज्जा दा दिन बड़ा गै मुश्कल थ्होआ असेंगी। अज्ज डुग्गर समाज अज्जा दा दिन बड़ी खुशी कन्नै मना करदा। डुग्गर समाज दे कन्नै कन्नै पूरा भारत, भारत दे कन्नै कन्नै जित्थै बी साढ़े हिंदुस्तानी अज्ज दुनिया दे कुसै बी कोने च की निं रौंह्दे हैन, ओह् अज्जा दे दिन दा बड़ी बेसब्री कन्नै इंतजार करदे ते अज्जा दा दिन बड़ी खुशी कन्नै मना करदे न। सारे बक्ख-बक्ख थाह्र उप्पर अज्जा दा दिन हर किस्म दे कोई बक्खरे तरीके कन्नै, कोई बक्खरे तरीके कन्नै मना करदा। पर गुलिस्तान डोगरी चैनल ने सोचेआ की निं अज्जा दे दिन असें इ'नें लोकें कन्नै जेह्ड़े किश ना सुनी सकदे न, ना किश बोली सकदे न, पर आजादी दा प्यार दिक्खो इं'दे कन्नै किन्ना ऐ, आजादी कन्नै किन्ना इ'नेंगी लगाव ऐ। असें इं'दे कन्नै गल्लबात करने असें शायद मुश्कल होई सकदी ऐ। अस इं'दियां जेह्ड़ियां टीचर न, इं'दे जेह्ड़े इंस्ट्रक्टर न, अस उं'दे शा शुरू करने आं। सभनें तो पैह्ले ओह् जो सोआल अस पुच्छगे, ओह् बच्चें शा पुच्छगे आं ते ओह् बच्चे कि'यां जवाब दिंदे न, ओह् थुआढ़े कन्नै अस गल्ल शेयर करा दे आं। मैडम जी, सभनें तो पैह्ले तुं'दा साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल च स्वागत ऐ। हां जी। ते तुस किश आखना चांह्दे ओ कि अज्जा दा दिन असेंगी बड़ी बेसब्री कन्नै इंतजार होंदा ऐ ते अज्जा दा दिन सारे लोक कुदरे कुदरे मना करदे न ते गुलिस्तान डोगरी चैनल ने सोचेआ की निं अज्जा दे दिन असें इ'नें बच्चें कन्नै, इ'नें उ'नें बच्चें कन्नै जेह्ड़े किश सुनी निं सकदे, किश बोली निं सकदे, पर हिंदुस्तान दा प्यार उ'नेंगी तुस कि'यां समझांदे ओ कि एह् साढ़ा धर्म ऐ, एह् साढ़ा देश ऐ, एह् साढ़े देश दा झंडा ऐ, अज्जा दे दिन असें मनाना चाहिदा? सर, इ'नें दी ते इक ते अज्ज तुस पैह्लें साढ़े बिच आए, एह्दे बास्तै तुं'दा लक्ख लक्ख धन्यवाद। दूसरा सर, एह् बच्चे इस दिन बास्तै बेसब्री कन्नै इंतजार करदे न। इ'नेंगी बड़ी ज्यादा खुशी होंदी ऐ 15 अगस्त दी, 26 जनवरी दी। बस एह् बार बार पुछदे रौंह्दे न कि कदूं ओह् आना ते कदूं असें डांस करना ऐ जां असें कदूं मनाना। और इ'नें बच्चें दी बी, जेह्ड़े नार्मल लोक होंदे न, उं'दे कोला ज्यादा इ'नें ज्यादा खुशी और ज्यादा प्यार होंदा अपने देश कन्नै। ते क्या इ'नें बच्चें गी कदें, जिसलै तुस झंडे दा जिक्र करदे ओ, ते एह् पुछदे होने न कि एह् झंडे आह्ला दिन की ऐ? हां जी, एह् पुछदे न कि अज्ज आह्ला दिन अस कैह्ली मनाने होन्ने आं, एह् झंडा कैह्ली चढ़ाने होन्ने आं। फिर इ'नेंगी सनाना पौंदा ऐ कि असें अंग्रेजें कोला अजादी मिली ही, अदूं अस सारे अजाद होई गे हे। अगर अंग्रेज होंदे ते अस अज्ज बी गुलाम गै होना हा। ते फिर ओह्दे कन्नै एह् बड़ी खुश होंदे न कि ठीक ऐ, असें सारें कोला अजादी। पर जिसलै इ'नेंगी एह् सुनी निं सकदे, ते क्या तुस कि'यां इ'नेंगी समझांदे ओ इशारे कन्नै? सर, इ'नेंगी इशारें कन्नै हर इक गल्ल समझाना पौंदी ऐ और इ'नेंगी इक बारी दस्सना पौंदी ऐ और एह् बाद च तुसेंगी समझान लगन गे कि एह्कड़ी गल्ल तुस गलत दस्सा दे ओ जां ठीक दस्सा दे ओ। ते में चाह्न्नां कि इक बारी इ'नें सारें बच्चें गी जेकर तुस इशारे कन्नै आखो कि भारत माता दी जै बोलो, ते दिक्खो बोलदे न। हां जी सर, बोलन गे। ते इशारा करियै दस्सो। हां जी सर, में हून गै तुसेंगी दस्सनी आं, इक मिंट। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। एह् दिक्खो, किन्ने किन्ने शैल बच्चे न, और भारत माता दी जै कन्नै कन्नै जै हिंद दा इशारा बी इ'नेंगी पता करना ऐ। एह् बी बड़ा जरूरी ऐ, की जे देश अज्जा दे दिन साढ़ा अजाद होआ हा, ते इ'नें बच्चें गी दिक्खो, किश हद्द तक नेईं सुनी सकदे। एह् बी इक कुदरत दी कोई कायनात ऐ, एह्दे च सारी दुनिया बसदी ऐ। कोई हसदा, कोई खेलदा, कोई रोंदा, कोई नचदा, कोई त्रपदा ऐ। पर इ'नें बच्चें कन्नै बी दिक्खो, एह् साढ़े इंस्ट्रक्टर न, एह् बड़ा प्यार करदे न, ओह् बड़े अच्छे तरीके कन्नै इ'नेंगी कुछ हद्द तक एह् फील निं होन दिंदे हैन। सर जी, थुआढ़ा केह् नांऽ? मेरा नांऽ पूरन चंद कपूर ऐ। ते तुस किश आखना चांह्दे ओ, अज्जा दे दिन जेह्ड़ा 15 अगस्त दा दिन ऐ, तुस मना दे ओ, पर असें कोशट कीती ऐ जि'यां गुलिस्तान डोगरी चैनल ने कि एह् दिन तुं'दे कन्नै मनाया जा। एह् अज्ज ते 15 अगस्त जेह्ड़ा बड़ा ही स्पैशल दिन ऐ साढ़े बास्तै। मतलब 75 साल होई गे सानूं देश गी अजाद होए दे, ते इस बास्तै इस कोला बड्डा पर्व कोई होई निं सकदा। साढ़े जिन्ने ते पर्व हैन, क्या त्यहार न, सब तो बड्डा पर्व साढ़ा अज्ज ऐ। क्या बात ऐ, बड़ी शैल गल्ल ऐ। ते असें सोचेआ की निं एह् जेह्ड़ा त्यहार ऐ, एह् जेह्ड़ा पर्व ऐ, 75वां दिन ऐ, जि'यां साढ़े प्रधानमंत्री मोदी होरें आखे दा ऐ, "हर घर तिरंगा ते हर हत्थ तिरंगा।" ते तुसें ओह् चीज इत्थै दस्सा दे ओ कि हर हत्थ तिरंगा, और ओह् तुं'दे दफ्तर उप्पर असें दिक्खेआ, चारों तरफ झंडे गै झंडे नजर आ दे। बड़ा इ'यां गरूर जेहा, घमंड जेहा होंदा ऐ जिसलै सारे लोक अज्जा दे दिन इस रंगत बिच, कल शा शुरू होए दा हा, परसों बी होआ, कल बी होआ, ते अज्ज 15 अगस्त ऐ, ते अज्ज दा दिन दिक्खो, सारे लोक बड़ी खुशी कन्नै मना करदे न। ते कुछ खास इ'नें बच्चें ताईं कुछ गौरमैंट थमां, क्योंकि अज्जा दा दिन बड्डा ऐ, शकैतां नेईं कीती जंदियां हैन, पर फ्ही बी किश हद्द तक कोई कमी कोसी अगर है ते ओह् तुस अज्जा दे दिन एह् बी दस्सी सकदे ओ। पिछले साल स्टेट ने थोह्ड़ी जेही दित्ती ही। साढ़े इस होम दा खर्चा जेह्ड़ा ऐ, ओह् 6 लक्ख रपेआ म्हीने दा ऐ। क्योंकि 50-60 बच्चे रौंह्दे न, इ'नेंगी रुट्टी, खाना पीना, पढ़ाई, वर्दी, कताबां सब अस मुफ्त दिन्ने आं। ते उस बास्तै एह् खर्चा 6 लक्ख रपेऽ। लेकिन जम्मू दे लोक इन्ने दानवीर न कि सानूं अजें तक खर्चे दी कोई ओह्, ते गौरमैंट एड देऐ नेईं देऐ, लोक बड़ा दान देई जंदे न। क्या बात ऐ। दिक्खो, जम्मू दे डोगरें दी किन्नी शैल गल्ल ऐ कि ओह् कुसै उप्पर डिपैंड नेईं हैन, ओह् अपने आपा उप्पर गै। दिक्खो, इ'नें बच्चें, दिक्खो, सब तो बड्डा पुन्न और सब तो बड्डी इक देश सेवा जिसी आखी सकने आं। एह् अज्ज में चाह्न्नां जे साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै जेह्ड़े बी लोक दिक्खा दे न, अगर ओह् अज्जा दे दिन जि'यां खुशी कन्नै मना करदे न, अज्ज इक कसम खान कि इक बच्चा ओह् ओह्दा खर्चा अपने सिरै उप्पर लैङन, कि जे कोई बी आइयै इत्थै इक बच्चे दा खर्चा, यानी कि अगर इक बच्चे दा इक बंदा खर्चा लैग ते 50 बंदे आई जाङगे ते 50 बच्चें दा खर्चा होई जाग। एह् सभनें थमां बड्डा देश सेवा, एह्दे कोला बड्डी देश सेवा कोई निं होई सकदी ऐ। कमल जी, तुस किश आखना चांह्दे ओ? सर, जो भी कर रहे हैं ठीक है, सब कुछ हो रहा है, बहुत अच्छा। साढ़ा अज्ज दा दिन, 75 साल सानूं आज़ाद होए दे होए न। ਅਸੀਂ ਹੋਮ ਬੜੀ ਦੇਰ ਤੋਂ ਰਨ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਔਰ ਇੱਥੇ ਫਸਟ ਕਲਾਸ ਕੰਮ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਸਭ ਕੁਝ ਹੋ ਰਿਹਾ। ਜੋ ਕੋਈ ਜੰਮੂ ਦੇ ਪਬਲਿਕ ਸਹਿਯੋਗ ਕਰ ਰਹੀ ਹੈ, ਉਹ ਹੋ ਰਿਹਾ। ਮਗਰ ਗੌਰਮਿੰਟ ਵੀ ਸਾਡੇ ਜਿਹੜੇ ਆਰਡਰਸ ਹੈ ਕੁਝ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਅੱਜ ਤੱਕ ਨਹੀਂ ਕਰ ਰਹੀ। ਖਾਲੀ ਮਿੰਟਸ ਨਿਕਲ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਪ੍ਰੈਕਟੀਕਲ ਔਨ ਗਰਾਊਂਡ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ। ਅਸੀਂ ਉਹ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਜਲਦ ਤੋਂ ਜਲਦ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਕੀਤਾ ਜਾਣ, ਗੌਰਮਿੰਟ ਆਪਣੇ ਜਿਹੜੇ ਮਿੰਟਸ ਕਰਦੀ ਉਹ ਤੇ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਕਰ ਸਕੇ ਕਮ ਸੇ ਕਮ। क्या बात ऐ। दिक्खो, गलांदे न कि अज्जा दा दिन शकैतें आह्ला नेईं होंदा, पर फिर बी किश मजबूरियां न, इ'नें लोकें दी मजबूरियां, की जे बच्चे, किश बच्चे नेईं सुनी सकदे, किश बच्चे नेईं दिक्खी सकदे ते किश बच्चे बोली निं सकदे ते किश बच्चें गी चलने फिरने गी अस नेहा शब्द निं इस्तेमाल करदे, की जे अस आपूं बाल बच्चे आह्ले आं। ते इस करियै अस आखने केइयें बच्चें दी कोई बांह् च प्राब्लम ऐ, केइयें दी लत्तै च प्राब्लम ऐ, केइयें च किश किश तरीके दी प्राब्लम ऐ। और ओह् बच्चे दिक्खो किन्ने खिलदे फुल्ल न एह्, दिक्खो क्या सोह्ना सुंदर चेहरा ऐ नजर आवा 'रदा। ते अस चाह्न्ने आं कि मैडम होर इं'दे शा पुच्छन, जो में मैडम होरें गी पुच्छगा ओह् इं'दे शा पुच्छन। मैडम जी, इसी पुच्छेओ, केह् नांऽ तेरा? नाम क्या है आपका? निमृत। जोर जोर बोलो। जोर से बोलो नाम। निमृत। निमृत एह्दा नांऽ। दिक्खो, हून मैडम होर पुच्छनगे एह्दे बच्चे दा नांऽ। अपना नाम बताओ बच्चे। किशिका। किशिका। क्या है जी? नेहा। इसका नेहा। एह् कुड़ी नेहा, अपने आपा गी नेहा आखा दी ऐ। एह् तमाम बच्चे न जेह्ड़े, ओह् इत्थै, दिक्खो किन्नी खुशी कन्नै एह् अज्ज दा दिन जेह्ड़ा, अज्ज दा पर्व जेह्ड़ा मना करदे न। ते असें गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै असें इ'यो सोचेआ कि इ'नें अज्जा दा दिन इ'नें बच्चें कन्नै खेढेआ जा, इं'दे बच्चें कन्नै एह् इंजॉय कीता जा। ते में चाह्न्नां कि एह् बच्चे एह् दो चार नारे लागन, फ्ही थोह्ड़ा जेहा डांस करगन ते बड़ा अच्छा लग्गग। साढ़े इक मैसेज जाग पूरे हिंदुस्तान च कि दिक्खो, हर तबके दा बंदा साढ़े देश च, गुलिस्तान जिसी आखदे, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जैनी, फारसी, हर किस्म दा बंदा इक गुलिस्तान ऐ। और अज्जा दे दिन हर इक दे घरा उप्पर झंडा ऐ, हर इक दी दुकान उप्पर झंडा ऐ, हर इक गड्डी उप्पर झंडा ऐ। ते इ'नें बच्चें बी दिक्खो, हत्थ बिच झंडा। झंडा फड़े दा ऐ और किन्ना अच्छा लग्गा दा ऐ। और बड़ा इ'यां अपने आप गी गरूर होंदा ऐ कि अज्ज जेह्ड़े साढ़े देशा दे प्रधानमंत्री होरें जेह्ड़ा इक नारा दित्ता, "हर घर झंडा ते हर हत्थ झंडा", ते ओह्दा दिक्खो बखूबी एह् साढ़े जेह्ड़ी इक ऐसी शख्सियत न बच्चे, जेह्ड़े आने आह्ले भविक्ख न, इ'नें बी हिंदुस्तान दी हिफाजत आस्तै अपनी जान हथेली उप्पर रक्खनी ऐ। इ'नें बी अपने देश आस्तै हर वक्त सोचदे रौह्ना, और सोचा दे बी हैन, पर इ'नें बच्चें गी किश मजबूरियां न जेह्ड़ियां असें इं'दे सट्रक्टरें कोलों गल्लबात कीती ऐ। अस चाह्न्ने आं कि एड्डा बड्डा दिन ऐ, जित्थै डुग्गर वासी ते पूरी सपोर्ट करदे न, जेकर इत्थै दी जेह्ड़ी सरकार ऐ, एडमिनिस्ट्रेटर ऐ, गवर्नर न, लेफ्टिनेंट गवर्नर न जि'यां, और भारत सरकार ऐ, की जे एह् यूटी ऐ इस वक्त, भारत सरकार दा बी इक फर्ज बनदा ऐ इ'नें बच्चें दी सपोर्ट करनी चाहिदी जित्थै हद्द तक हो। एह् सभनें तो बड़ा देश सेवा ऐ, एह् सभनें तो बड्डा मेवा ऐ जे इं'दी सेवा कीती ते चलो सारें दी सेवा कीती। की जेह्ड़े बोली निं सकदे, जेह्ड़े रौला निं पाई सकदे, जेह्ड़े पत्थर निं मारी सकदे, जेह्ड़े अग्गां निं लाई सकदे, ते ओह् उं'दे आस्तै गौरमैंट ने ते कम से कम किश सोचना चाहिदा। एह् बच्चे कदें स्ट्राइक निं करी सकदे, की इ'नें स्ट्राइक करने दा पता निं, की एह् असली हिंदुस्तानी न। इ'नें, इं'दे जेह्ड़े इंस्ट्रक्टर ऐ, इ'नें कदें निं सखाया कि जाओ गड्डियां फूको, जाओ गड्डियां त्रोड़ो, जाओ अग्गां लाओ, जाओ पत्थर लाओ। एह् बच्चे जेह्ड़े कल दा भविक्ख न। ते मेरी इक अपनी गौरमैंट दे अग्गें इक रिक्वेस्ट ऐ गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै कि जे किश इ'नें आखेआ ओह्दे पर किश किश अमल कीता जाए। ते में चाह्न्नां जे बच्चे थोह्ड़ा जेहा अपना इंजॉय करङन, की जे असेंगी परेशानी होंदी ऐ इं'दे कन्नै बोलने दी, ते अच्छा निं लगदा कि किश बच्चें गी फीलिंग होंदी ऐ और अस उ'नेंगी फीलिंग निं करानी चाहिदी कि उ'नेंगी फील होई जंदा कि एह् पुच्छा दे ते अस जवाब निं देई सकदे। ते इस करियै गुलिस्तान गाना लोआओगे तां फिर नच्ची होने। हां, दिक्खो, इं'दा आखना ऐ कि एह् कोशश करदे न कि जे असेंगी किश परेशानियां न कि अस एह् सोशल मीडिया उप्पर एह् गाना जेह्ड़ा किश फिल्मी गाना ऐ जां कुछ बी गाना ऐ, ओह् निं लाई सकदे ऐ। एह् जेह्ड़े बच्चे, इं'दे कन्नै गल्लबात कीती, असें ते किश खास तरीके कन्नै गल्ल नेईं करी सके, पर इं'दे इंस्ट्रक्टर द्वारा असें उं'दे कोलों जो जो पुच्छेआ, ओह् बच्चे बड़ी बखूबी कन्नै जवाब दित्ता। ते दिक्खो किन्ना शैल दृश्य ऐ। और मेरी फ्ही इक बारी गौरमैंट जम्मू कश्मीर ते गौरमैंट भारत दी इक रिक्वेस्ट ऐ कि इ'नें बच्चें ताईं एह् देश बड़ा गै जरूरी ऐ ते एह् बी देश आस्तै बड़े गै जरूरी न। इस बक्खी बी थोह्ड़ा ध्यान दित्ता जाए। जेकर कोई होर अज्जा दा दिन ते खैर अस जगह जगह देश भक्ति दे गीत सुनदे होआ दे ऐ, जगह जगह झंडे चढ़ा दे न ते अज्जा दा दिन जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा बड्डा दिन ऐ। इस करियै असें सोचेआ की निं असें इत्थै आइयै इ'नें बच्चें कन्नै अज्जा दा दिन मनाया जाए। गुलिस्तान डोगरी चैनल ओह् कोशट करदा जेह्ड़ा कोई निं कोशट करे और ओह् खबर दसदा जेह्ड़ी कुसै ने दस्सने दी सोची दी निं होग। इस करियै बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर होर कोई खबर, होर कोई जगह अस झंडे चाढ़ने चढ़दे जंदे आं, दिखदे जंदे, जगह होर कोई नेह् ऐसी जगह कोई होर अद्भुत होग, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। होर मेरे कन्नै इक बारी फ्ही जोरियै इक बारी भारत माता दी जिंदाबाद ते भारत माता जिंदाबाद। जै। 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 मातरम। मातरम। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत, जै।